ए आंख से आंसू ना अपनापन के विछोह बरसता। कबे से हृदय के रुकत रुकत आज उहो नारी रो दहलस। ध्यान से देखी ना सुनी ना वो आवाज की जे चारों दिशा में गूंजता। स्वर्गीय दरोगा प्रसाद के सपोर्ट में बाई आवाज। भले ही दरोगा प्रसाद आज ना रहलन नामांकन में, बाकी मखनूपुर पंचायत के घर घर दरोगा प्रसाद के कमी ना खले देहलस। ऊ दरोगा प्रसाद जन पल पल लोग के साथे रहलन, आज उनका पत्नी के साथ दे वाला केहू ना आइल। बस आइल कोई तो उनका पति के आशीर्वाद और जनता के प्यार, और यह मखनूपुर पंचायत के आशीर्वाद और सपोर्ट श्यामा देवी के आज भाव विभोर का दहलस। कहे कि नेकी या ईमानदारी के फल एक दिन जरूर मिले। ईमानदारी से जब कोई अपन गांव अब माटी के सेवा करेला तब भगवान भी वो आदमी के सपोर्ट करेलन, और ई भगवान के और ना होखेला, जनता होखेला। मखनूपुर पंचायत के जनता आज गार्जियन बन के साबित कर देहलस कि श्यामा देवी लड़ाई में अकेले नहीं थी, बल्कि जनता साथ समूचा मखनूपुर पंचायत निस्वार्थ भाव से खड़ा बा। दरोगा प्रसाद 24 साल से मखनूपुर पंचायत के निस्वार्थ सेवा कैलन, और उनकर पत्नी और लड़का आज दरोगा प्रसाद के मार्ग पर चल के सेवा करी। आज मखनूपुर पंचायत के लोग यह माटी के कर्ज उतारे खातिर श्यामा देवी के साथ निस्वार्थ खड़ा बा। जौन भीड़ देखत बानी ना, इस स्वर्गीय दरोगा प्रसाद के सेवा और माटी के कमाई है। जौन भीड़ न दीवार कहल जाला। आज श्यामा देवी मखनूपुर पंचायत के प्यार और स्नेह के शब्द में नहीं बोल पावत। कुछ कहे से पहले आंख में लोर आ जाता, मन अधीर होके मंदिर बन के भाव विभोर हो जाता। श्यामा देवी मन में वो भाव आवता कुछ, लेकिन कह नहीं पावत। बाकी पंचायत के जनता के बेइंतहा सपोर्ट साथ और जज्बा देख के इनका गला भर जाता। लाल साड़ी में नारी मखनूपुर पंचायत के स्वागत में निशब्द खड़ा बारी, इस सोच के कि दरोगा बाबू आज इनका साथे खड़ा बाड़े। बाकी उनका आशीर्वाद तो जरूर है बा। आदमी दिल से जब कोनो शुभ कार्य करेला ना, और काम के जज्बा लोग दिल से लगा लेला, उस समय वो आदमी और प्यार और आभार के शब्द में बयां न कर पावेला। आज वही स्थिति मखनूपुर पंचायत के भावी प्रत्याशी स्वर्गीय दरोगा प्रसाद के धर्म पत्नी श्यामा देवी के साथ बनल बा। उनकर आंख में वो आभार झलकाता जौन लोर बन के भर भर के जमीन पर टकराए लागल बा। जब पीछे से जनता कहतिया श्यामा देवी मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना, तब पंचायत के स्नेह प्यार केहू के आत्मा के द्रवित हो जाए वाला शब्द खाने दिल के चीर देता। आदमी और का चाहेला, प्यार से जब कोई कंधा पर हाथ रख देला तो लागेला कि पीछे से चाचा पापा और बड़का भाई गार्जियन बन के साथे खड़ा बा। जब ले प्यार मोहब्बत साथ बनल रही तब ले ऐसा व्यक्ति के कोई हरा नहीं के सकत। श्यामा देवी आज अकेले नहीं थी, उनका सपोर्ट में पूरा मखनूपुर पंचायत गार्जियन बन के खड़ा बा। बदलाव निश्चित बा, काहे कि मखनूपुर पंचायत के बदलाव खातिर श्यामा देवी के साथ पंचायत के प्रत्येक लोग गार्जियन बन के खड़ा बा। अब की विजय निश्चित बा, काहे कि पंचायत हिम्मत दिखा रहा बा, बहुमत देखे खातिर तैयार बा। पलरा भारी बा श्यामा देवी के, जीत निश्चित बा श्यामा देवी के। तहाई हम सब मिल के एक गांठ बांध लेहल जाओ कि दरोगा प्रसाद के कई सेवा भाव अब हमने के बारी बा कि श्यामा देवी के जीत के सुनिश्चित कर देहल जाओ। आई सिलसिला जारी रखल जाओ कि पंचायत को उत्थान और विकास होके खातिर श्यामा देवी की जितावल जरूरी बा। तो देख ली पलरा भारी बा, अब की श्यामा देवी के बारी बा।